चला एगो माई के पचरा गा दो। अर्थ जय दुर्गे महारानी जगदम्बे भवानी। अरे जय दुर्गे महारानी जगदम्बे भवानी। जय दुर्गे महारानी जगदम्बे भवानी। जगदम्बे भवानी जगदम्बे भवानी। रउए सरनिया में पानी रउए सरनिया में पानी जगदम्बे भवानी। जाओ जाओ रउए सरनिया में पानी जगदम्बे भवानी। शिवम म्यूजिक यूट्यूब चैनल अजय बबुआ हमार चेला बड़न आवा एगो माला दे दी तरह के। हाँ सोनू प्रीतम भैया आ गए आज बन के ना बने चलिए आई महेश भैया के भी हम बोलाई माई आओ जाओ जाओ बाप रे इलादार क्षेत्र हो महेश लाल परदेसी जी और हमारा सोनू प्रीतम जी विकी भैया मुन्ना जी के भी आवाज दे करो वो सब चलिए उन्हीं को माला रहा सारा स्टूडियो के मलिकार बानी हमने के रवि भैया विकी भैया सादर स्वागत भेजे बैठ गया काम बा। आई हमारा मुन्ना भैया बहुत सुंदर गायक सादर स्वागत अभिनंदन बा। आयरला तो ददरा म्यूजिक कंपनी दीपक जी उपस्थित बनी सादर स्वागत अभिनंदन जय जयकार बा। बकिया केसर बाबा इहे माई है कि जब माया पहिरल मुड़िया के माला रितेश मास्टर साहब के हम आवाज दे जोन संगीत सिखाओ तनी तरह वो तनी चले आई हमारे शिष्य बना नजर अकेला गायकी में तहर भी स्थान रहो तहर चैनल भी खूब आगे बढ़ो। डब्लू भैया के भी चाह करो वो चले यहीं लगल दीपक जी के हमारा मास्टर साहब ऋतिक भैया के स्वागत बा। मोनू मतलबी जी आई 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 दीपक जी रहुआ जी आई बाद में तारो सर आई सादर स्वागत अभिनंदन बा। कबो कबो तो जवार में प्रोग्राम होके के बा ना तो दूरे दूर तक आई रहता नहीं। मुन्ना म्यूजिक यूट्यूब चैनल आ ददरा म्यूजिक शिवम म्यूजिक सब चैनल का हार्दिक अभिनंदन बा। बबो का हम चाहो जेकरा साउंड के माध्यम से आई
बाप हो बाप आज जवार जरा साउंड के जोड़ा नहीं खे बाबा के बार बार फोन लगी बा सिक सिक करता छन छन यहन माने हो बाकी तलकेश्वर बाबा जब मैं पहिरलू मुड़ी के मालावा बन जालू काली महारानी बन जालू काली महारानी जगदम्बे भवानी बन जालू काली महारानी जगदम्बे भवानी बन जालू काली महारानी जगदम्बे भवानी ना गईती बाकी तलकेश्वर बाबा आ गइल बानी तो एगो पूर्वी के ठाट एकदम